ओमेश भाई, आपके बेसिक निवास कहाँ हवे? अभी तो रायपुर में रथों मैं। हाँ। एकर ले पहली कहाँ? मोर जन्म होय रहिसे दैजा गांव में, जेन मोर गांव हे तखतपुर के पास, बेलपान, दैजा बीजा करके, वहाँ पे मोर गांव हे। अपन स्कूलिंग वगैरह वहाँ से करे के बाद, बेसिक शिक्षा के बाद यहाँ पे कॉलेज, फिर ओकर बाद दिल्ली। मतलब सब कुछ। अच्छा, दिल्ली में कुछ पढ़ाई करे बर गे रहे हो? हाँ, दिल्ली गए रहे मैं, अपन पोस्ट ग्रेजुएट करे, एमबीए करे 2008 तक, फिर 17 के बाद त्याग, 10 साल दिल्ली। तो एमबीए के विद्यार्थी अचानक संगीत कोती? नहीं, एमबीए के विद्यार्थी संगीत के प्रति तो पहली के रहिसे। MBA is a choice for my profession। तो मैं आज भी कंटिन्यू करत हूँ। मोर पहला चॉइस या मोर पहला जीविका के साधन संगीत नो हे। संगीत जस्ट कि जहाँ पे मोर दिल बहलथे, पेट आज भी मोर नौकरी से, मोर कर्म से, एमबीए के थ्रू ही चलथे। क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया। अउ आगू भी हम आपसे अच्छा अच्छा ओमेश प्रोजेक्ट के हम अगोरा करबो, अपेक्षा रखबो। जी। और निश्चित रूप से आपके पूरा टीम समर्पण के साथ काम करत हे।